अमेरिका 1100 खां वधीक डैम जेके आहिनि से ख़तमु कया आहिनि। दुनिया में जेके बि सुधरियल क़ौमूं आहिनि उहे चवनि थियूं त डैम फ़ाइदा घटि ऐं नुक़सान वधीक था ॾियनि। हाणे त डैमनि जे सुवाल ते स्टडी थी आहे, तमामु घणा किताब लिखिया विया आहिनि, तव्हां उहे पढ़ी सघो। साथियो, दोस्तो, महिरबानी तव्हांजी ज़ाहिद भाउ, सिंधु दरिया ते जेतिरे क़दुरु नवनि कैनालनि ऐं डैमनि जे ठहण जो तइल्लुक़ु आहे त इहो मामिलो रुगो पाणी जे ज़ख़ीरे जो मामिलो न आहे, पर इहो मामिलो सिंधु दरिया ते दाइमी कब्ज़े करण जो मामिलो आहे। पंजाब डिघे वक़्त खां वठी चाहे थो त सिंधु दरिया जो कंट्रोल ऐं कब्ज़ो पंजाब वटि हुजणु घुरिजे। तंहिंजे करे रोज़ नित नयूं रिथाऊं था आणीनि। का बि अहिड़ी रिथा जेका सिंधु दरिया जे वहिकिरे खे मुतासिर थी करे, उहा रिथा दरिया दुश्मन आहे। हींअर ॿ वॾा मामला आहिनि। हिकिड़ो मामिलो सिंध जे पाणी जो मामिलो आहे त सिंध खे पंहिंजे हिसे जो घुर्बल पाणी मिले थो या नथो मिले। ॿियो मामिलो जेको इन खां वॾो मामिलो आहे उहो ख़ुदि दरिया जे पंहिंजे वजूद जो मामिलो आहे त दरिया जो पंहिंजो फितरी वहिकिरो बरक़रार रहे थो या न, दरिया जो वजूद बरक़रार रहे थो या न। पाणी जा मामला, पाणी जा मसइला, पाणी जी विर्छ ऐं ख़ुदि दरिया जो वजूद इहे हिक ॿिए सां सलाहियल ऐं दुनिया में जेके बि ट्रांस बाउंड्री रिवर्स आहिनि, घण सरहदी दरिया जेके बि आहिनि, उन्हनि ते बैन अल-अक़वामी कानून लागू था थियनि, इंटरनेशनल लॉज जेके आहिनि, इंटरनेशनल प्रिंसिपल्स जेके आहिनि, उहे लागू था थियनि। सिंधु दरिया हिकिड़ो घण सरहदी दरिया आहे जंहिं दरिया खे कंहिं बि तौर ते पंजाब खे रोकण जो हक़ नथो पइजे। हिकिड़ो दरिया जेको घण सरहदी दरिया हुजे, घण जाग्राफियाई दरिया हुजे, जेको हिकु वक़्तु घणनि मुल्कनि मां वहंदो हुजे, उन ई में जेके भोरिया भाङे भाईवार आहिनि, अपर रिपेरियन जेके आहिनि, उन्हनि खे दरिया खे रोकण जो इख्तियार न आहे। ट्रांस बाउंड्री रिवर्स ते सभ खां घणो हक़ जेको आहे उहो हेठियनि भाईवार मुल्कनि जो हूंदो आहे, हेठियनि भाईवार क़ौमुनि जो हक़ हूंदो आहे। तंहिंजे करे इहो इख्तियार न आहे पंजाब खे या पाकिस्तान जे हुक्मराननि खे कि उहे सिंधु दरिया खे रोकीनि, या इहो इख्तियार ख़ुदि चाइना जे इख्तियारनि खे बि न आहे त उहे सिंधु दरिया ते संगी अली वटि को डैम ठाहिनि। न ई इहो इख्तियार इंडिया खे आहे त सिंधु दरिया जे वहिकिरे खे किथां मुतासिर करण जी कोशिशि करे, ऐं न ई इहो इख्तियार जेको आहे सो अफ़गानिस्तान खे आहे त सिंधु दरिया ते शहतूत या ॿिया डैम ठाहे। कंहिं बि हुक्मरान खे, कंहिं बि हुकूमत खे, कंहिं बि मुल्क खे, कंहिं बि क़ौम खे इहो इख्तियार न आहे त उहो दरिया जे फितरी वहिकिरे खे रोके। त ख़ुदि दरिया जो जेको वजूद आहे उहो ख़तरनि जे वर चढ़ी वियो आहे। तंहिंजे करे असीं चऊं था त दरिया खे जेके बि ख़तरा लागू आहिनि उहे ख़तरा ख़तमु थियणु खपनि। नवां कैनाल न निकिरणु घुरिजनि, नवां डैम न ठहणु घुरिजनि। सिंधु दरिया ते न रुगो कालाबाग डैम, असीं चऊं था कालाबाग डैम कंहिं तौर ते न ठहणु खपे, उहो नुक़सानकार आहे, पर को बि डैम न ठहणु खपे। बादशाह डैम न ठहणु खपे, महमद डैम न ठहणु खपे, सवात नदी ते महमद डैम न ठहणु खपे, सिंधु नदी ते बादशाह ऐं दासू डैम न ठहणु खपनि। अहिड़े तरीक़े सां कुनार दरिया ते सुकी किनारी डैम न ठहणु खपे। त सिंधु दरिया तुरनि जा जेके मुआविन दरिया आहिनि, उन जूं जेके ट्रिब्यूटरीज़ आहिनि, जेके उन जूं भरतूं नदियूं आहिनि, उन्हनि ते बि को बि डैम न ठहणु घुरिजे। कंहिं बि मुआविन दरिया ते डैम ठहणु, कंहिं मुआविन दरिया मां को कैनाल कढणु, उहो दरिया जे मुखे ऐं बुनियादी वहिकिरे खे रोकण जे बराबरि आहे, मुतासिर करण जे बराबरि आहे। त डैमनि जूं जेके बि रिथाऊं आहिनि उहे रुगो ज़राअत जे हिसाब सां बि न आहिनि, कैनालनि जूं जेके बि रिथाऊं आहिनि उहे रुगो ज़राअत जे हिसाब सां बि न आहिनि। पंजाब जी पुराणी पॉलिसी आहे सिंधु दरिया ते कब्ज़ो कीअं करियो। उन जे लाइ हिकिड़े पासे डैम था ठाहिनि, ॿिए पासे नवां कैनाल कढण जूं कोशिशूं था कनि, ऐं टे पासे कानून साज़ी उहा था कनि जेका हुननि जे फ़ाइदे में हुजे। मिसाल तौर इरसा ठही 91 वारे मुआदे ते अमल कराइण जे लाइ इंडस रिवर सिस्टम अथॉरिटी, हिकु अहिड़ी इख्तियारी, हिकिड़ी अहिड़ी अथॉरिटी, हिकु अहिड़ो इदारो जेको 91 वारे ठाह ते अमल दरामद करण लाइ ठाहियो वियो, त जीअं 91 वारे ठाह ते पाणी जी विरासत जेका आहे उहा विर्छ जेका आहे उहा इंसाफ़ भरी थी सघे ऐं 91 वारे ठाह मूजिबि थी सघे। हाणे उन ई में तरमीम करण था घुरनि, इरसा 1 में बि तरमीम करण था घुरनि। उहा जेका
चइनी क़ौमनि जे विच में बराबरी जे बुनियादनि ते थी हले, जंहिंमें हर क़ौम जो हिकिड़ो नुमाइंदो आहे, हिकिड़ो वफ़ाक़ जो नुमाइंदो आहे, ऐं वफ़ाक़ जो नुमाइंदो जेको आहे उहो बि नंढियुनि क़ौमनि मां थींदो, या जेके लोअर रिपेरियन आहिनि, हेठियां भाईवार आहिनि, उतां थींदो। हाणे उन में इर्साइक में तरमीम करे उनजे चेयरमैन जो इख्तियार जेको वज़ीर अज़म खे, ऐं वज़ीर अज़म कहिड़ा फ़ैसिला था कनि पाण सम्झी सघूं था। मियां शहबाज़ शरीफ़ खे त माशाअल्लाह को फ़ैसिलो करण ई कोन ईंदो आहे। हिकिड़ा थींदा आहिनि ढग आहे, हीअ त ढगनि खां बि चट आहे। जंहिं माण्हू वटि पंहिंजी सोच न हुजे, जंहिं माण्हू खे पंहिंजे फ़ैसिले करण जो अंदाज़ो न हुजे, जंहिं माण्हू खे ॻाल्हाइण न ईंदो हुजे, जो माण्हू सियासी बि न रखंदो हुजे, जंहिं माण्हू खे पाणी जे अलफ़बे जी ख़बर न हुजे, उहो वज़ीर अज़म थियो वेठो हुजे, उहो इरसाद चेयरमैन मुक़ररु करे ऐं उहो उन माण्हू खे मुक़ररु कंदो जेको माण्हू हुनजी कठपुतली हूंदो, पंजाब जे मफ़ादनि जी कठपुतली हूंदो, त कहिड़ा फ़ैसिला कंदो। ज़ाहिर आहे त जेको बि वज़ीर अज़म जी मर्ज़ी मूजिबि कामोरो रिटायर हुजे या ऑन ड्यूटी कामोरो हुजे, त उहो जेको इरसाद जो चेयरमैन थींदो, कामोरनि ते हिन मुल्क जी विंग करे छॾी आहे। कहिड़ो इदारो आहे जो कामोरनि सॼो छॾियो हुजे, सह लिङे छॾियो हुजे, हर इदारे जी तबाही करे छॾी अथनि। ऐं वरी जेकॾहिं माशाअल्लाह को ढोल सिपाही इरसाद जो चेयरमैन थी वञे त माशाअल्लाह हर जेको सोजरो चट। तंहिंजे करे उनमें बि तरमीम आणणु था घुरनि त इरसाइक में तरमीम जो मामिलो हुजे, नवनि कैनालनि जो मामिलो हुजे, या नवां डैम ठाहिण जो मामिलो हुजे, समूरा मामला छे चीते था कनि त दरिया ते पंजाब जो कब्ज़ो थी वियो। जीअं सिंध क़ौमी पार्टी दरिया ते कब्ज़नि जे सख़्तु ख़िलाफ़ आहे। असीं चवंदा दरिया पंहिंजे फितरी वहकिरे तौरु वहंदो रहे, दरिया खे डेड रिवर में न बदिलायो। को बि दरिया डेड रिवर में तब्दील न थियणु घुरिजे, को बि दरिया जेको आहे सो मुअल न थियणु घुरिजे। दरिया पंहिंजी मस्ती में पंहिंजी फितरत मूजिबि पंहिंजे छोर ताईं वेंदा रहणु खपनि। ऐं दुनिया में थोरा दरिया वञी बचा आहिनि जेके पंहिंजे छोर ताईं पहुचनि था। ऐं हितां जा हुकुमरान नाक़ुबत अंदेश, फितरत खां नावाकुफ़, माहौलियात खां नाबलद, ऐं उनखे ख़बर ई कान्हे फितरत छा थींदी आहे, माहौलियात छा थींदी आहे, फितरत जो सिरिश्तो कीअं थींदो आहे। उन्हनि जी अखि रुॻो इन ई ॻाल्हि ते आहे त पंजाब खे तरक़ी कीअं वठिणी। हिन खिते जूं ॿियूं सभु क़ौमूं तबाह थियनि त भली थियनि। उहे क़ौमूं जेकॾहिं ज़िलतनि में, बदहालियुनि में ऐं मौत जे मुंहं में हलियूं वञनि त भली हलियूं वञनि। पंजाब जेको आहे ख़ुशहाल हुजे त इन क़िस्म जी जेका बि रिथा आहे, उहा सिंध दुश्मन रिथा आहे, दरिया दुश्मन रिथा आहे, सिर्फ़ु पंजाब जे फ़ाइदे वटां आहे, हुकुमरान तबिक़नि जे फ़ाइदे वटां आहे, हिकु ॿिनि इदारनि जे फ़ाइदे वटां आहे। तंहिंजे करे सिंधी क़ौम इन क़िस्म जी हर रिथा जे ख़िलाफ़ु आहे ऐं हर क़िस्म जो मनसूबो जेको दरिया दुश्मन आहे, जेको सिंध दुश्मन आहे, जेको फितरत दुश्मन आहे, उहो असांजे लाइ क़ाबिल क़बूल न आहे। सिंधु दरिया मां नवां कैनाल कढण वारियूं रिथाऊं ख़तमु कयूं वञनि, सिंधु दरिया ते नवां डैम ठाहिण वारियूं रिथाऊं ख़तमु कयूं वञनि, बिजली जा ॿिया तरीक़ा अची विया आहिनि, बिजली ठाहिण जा ॿिया ज़रिया अची विया आहिनि, नवां दुनिया तरक़ी करे वई आहे। भई बिजली खोड़ सारनि तरीक़नि सां ऐं डैमनि खां पाणी खां सस्ते अंदाज़ सां ठाहे सघिजे थी। त मुतबादिल तवानाई जा तरीक़ा इख़्तियार कया वञनि, माहौलियात खे बचायो वञे ऐं सिंधु दरिया जो जेको छोड़ आहे उन खे बचाइण जूं रिथाऊं ठाहिणु घुरिजनि। पंजाब खे सरसब्ज़ ऐं आबाद करण जे बजाए पंजाब पंहिंजनि वसीलनि ते ख़ुशहाल हुजे, असांखे को बि एतिराज़ु कोन्हे। सिंध जे वसीलनि ते हुनजी ख़ुशहाली ते असांखे एतिराज़ु आहे। असांजे हथ में जेको खीर जो वठो आहे उहो पहिरीं असांजे औलाद जे लाइ आहे, पाड़ेसरी जे लाइ पोइ आहे। त असांजी क़ौम जा जेके वसीला आहिनि उहे सभ खां पहिरीं असांजी क़ौम जे लाइ आहिनि। असां वटि वाधू वसीला हूंदा त असीं मोहताज क़ौमनि जी मदद करे सघंदासीं, कंदासीं, दिलि सां कंदासीं। असीं दरिया दिलि माण्हू आहियूं, दरिया दिलि क़ौम आहियूं, पर असांजो इस्तहसाल ऐं असांजे इस्तहसाल जे बुनियाद ते, असांजी फुलुट जे बुनियाद ते ॿी कंहिं क़ौम जी तरक़ी क़ाबिल क़बूल न आहे। तंहिंजे करे असीं चवंदा त सिंधु दरिया जो छोड़ जेको तबाह थी वियो आहे, डेल्टा जेको तबाह थी वियो आहे, रिथाऊं उहे आणियो जंहिंसां डेल्टा जेको आहे सो आबाद थिए। डेल्टा जेको आहे सो पंहिंजी असुलु उन जी शिकिल में अचे जंहिंमें उहो अॻु में हो, विरहाङे खां अॻु में। विरहाङे खां पोइ हिते हर शइ तबाह कई वई आहे। तंहिंजे करे जीअं सिंध क़ौमी पार्टी पाणी जे हिननि सभिनी रिथाउनि खे रद्द करे थी ऐं 3 नवंबर ते असां कराची प्रेस क्लब जे अॻियां क़ौमी पार्टी पारां बुख हड़ताल कई आहे, रखी आहे त असीं सभिनी साथियुनि खे जेके कराची जे वेझो आहिनि उनखे दावत था ॾियूं त उहे ज़रूरु बुख हड़ताल में शामिलु थियनि। दरिया जे बारे में जेका बि जदोजहद आहे, जंहिं धुर जी जदोजहद आहे, जंहिं पार्टी जी जदोजहद आहे, क़ौमी पार्टी जी हिमायत थी करे। ऐं आउं हिकु भाउ तौरु पंहिंजे सभिनी भाइरनि खे इहा अपील कंदुसि त
जदोजहद जेका पार्टी करे थी उन जी जदोजहद हिसो थियो आहे दरिया बचाइण जो। उहा जदोजहद असांजे वतन बचाइण जी जदोजहद आहे। तंहिंजे करे हिकिड़ी क़ौम तौरु असांखे क़ौमी जदोजहद खे उभारणो आहे। दरिया जे मामले ते क़ौमी जदोजहद उभारे वियासीं त पाण वतन बचाए विझंदासीं। दरिया बचायोसीं सिंध बचाए वरितीसीं, सिंधी क़ौम बचाए वरितीसीं। महिरबानी। ॿियनि मुल्कनि में भला प्रेमनि जे हवाले सां जेके गुरुद्वारा ख़तमु कया विया आहिनि उहे असां कीअं कंदासीं? सही, अमेरिका 1100 खां वधीक डैम जेके आहिनि से ख़तमु कया आहिनि। दुनिया में जेके बि सुधरियल क़ौमूं आहिनि उहे चवनि थियूं त डैम फ़ाइदा घटि ऐं नुक़सान वधीक था ॾियनि। हाणे त डैमनि जे सुवाल ते स्टडी थी आहे, तमामु घणा किताब लिखिया विया आहिनि, तव्हां उहे पढ़ी सघो था। हिकिड़ो ज़बरदस्त किताबु आहे, पंहिंजे नालो मूंखे ज़हन ते अची वेंदो, मेक केली जो किताबु आहे। उन जो नालो आहे साइलेंस रिवर्स, माठी जूं नदियूं। उहो अञा सिंधी में या उर्दू में तर्जुमो न आहे थियो, अंग्रेज़ी में आहे। मूं वटि उनजी फोटोस्टेट कापी जेका आहे सा मौजूदु आहे, नेट ते पियो आहे, केरु डाउनलोड करे सघे थो। तव्हां उहा रुॻो पढ़ो त उनमें तव्हांखे ख़बर पवंदी डैमनि जा केॾा वॾा नुक़सान। डैम ॿोॾियूं आणीनि था, ॻोठनि जा ॻोठ, इलाइक़नि जा इलाइक़ा, शहरनि जा शहर तबाह करे छॾीनि था। जेकॾहिं को डैम टुटे थो त हज़ारे माण्हू जेके आहिनि अजल जो शिकार थी था वञनि। ज़िलज़िलनि जे वसीले, पाणी जे ओवरफ्लो थियण जे करे या मुख़्तलिफ़ सबबनि जे करे जॾहिं बि डैम टुटनि था उहे नुक़सानकार थियनि था। साॻिए वक़्तु डैम दरिया जे वहिकरनि जी जेका आहे उहा सॼी फितरत बदिलाए छॾीनि था। दरिया जे फितरी वहिकिरो जेको आहे उनजी जेका पंहिंजी तिख आहे उहा मुतासिर कंदा, उन तिख में तेज़ी अची थी वञे। पाणी में गुसाण वधाए छॾींदा, पाणी में जेका लट आहे उन खे रोकींदा, ज़मीननि जी ज़रख़ेज़ी घटाईंदा। मच्छियुनि जा ऐं आबी जीवत जा केतिरा ई नसल जेके आहिनि उहे डैमनि जे करे ख़तमु थी विया आहिनि। साॻिए तरीक़े सां डैमनि जे करे लॾपलाण थिए थी। डैमनि जे करे मोड़ियुनि इलाइक़नि में त ज़राअत खे या माण्हुनि खे कंहिं हद ताईं फ़ाइदो थिए थो, पर जेके पोयां इलाइक़ा आहिनि, पुछड़ वारा इलाइक़ा आहिनि, उते नुक़सानु थो थिए, उते सोकड़ो पैदा थो थिए, उते ज़मीनूं गैराबाद थियूं थियनि, उते पाणी जी खोट पैदा थी थिए। त मजमूई तौर ते सुधरियल दुनिया जेका बि आहे उहा डैमनि जे ख़िलाफ़ु आहे। डैमनि जे ख़िलाफ़ु तहरीकूं आहिनि, ख़ुदि इन इलाइक़े जे अंदरि बि आहिनि। इंडिया जे अंदरि नर्मदा नदी ते सरदार सरोवर डैम ठाहिण जे ख़िलाफ़ु जेका आहे सा तहरीक मौजूदु आहे। ऐं अरुंधति राय जो उन तहरीक में हिकिड़ो वॾो हिसो आहे त दुनिया सुधरियल दुनिया जेका बि आहे सा डैमनि जे ख़िलाफ़ु आहे त डैम फ़ाइदा घटि नुक़सान वधीक था ॾियनि। तंहिंजे करे असीं चऊं था त डैम नुक़सानकार आहिनि, उहे इंसान ज़ात लाइ नुक़सानकार आहिनि, जंगली जीवत लाइ नुक़सानकार आहिनि, आबी जीवत लाइ नुक़सानकार आहिनि, उहे कल्चर ऐं सकाफ़त जे लाइ नुक़सानकार आहिनि। ऐं उहे माहौलियात खे तबाह था कनि, फितरत खे तबाह था कनि, उहे छोड़ वारनि इलाइक़नि खे तबाह था कनि। तंहिंजे करे डैम न ठहिणो। खारो छाल में जेकी आबादी थी हिन सोचे खारो छाण तबाह थी वियो आहे, साहिली इलाइक़ो सॼो तबाह थी वियो आहे। कंहिं ज़माने में खारो छाण वारे इलाइक़े जे लाइ चइबो हो, मिसाल ॾिबो हो, उहे माण्हू एॾा ख़ुशहाल हूंदा हुआ जो चइबो तूं को खाराई ज़मीनदार आहीं छा, भला तूं को एॾो सखर मुड़ुसु आहीं छा, तूं को एॾो वॾो ज़मीनदार आहीं छा, तूं एॾो चङो आहीं छा। उहे माण्हू तबाह थी विया आहिनि, माण्हू खारो छाण छॾे विया आहिनि। हिकिड़ो भरियो भुखलियो शहर केटी मंदरु, हिकिड़ो भरियो भुखलियो शहर। वञण थियण खां अॻु में इहे इलाइक़ा एॾा ख़ुशहाल हुआ जो कराची म्यूनिसिपैलिटी खे उहे कर्ज़ु ॾेई सघंदा हुआ। इहे रिकॉर्ड जूं ॻाल्हियूं आहिनि, का अहिड़ी ॻाल्हि कान्हे, रिकॉर्ड अॼु बि मौजूदु आहे। उहे इलाइक़ा तबाह थी विया आहिनि। जेके कंहिं ज़माने में म्यूनिसिपैलिटियूं हुआ उहे हाणे टाउन कमिटियूं कोन रहिया आहिनि, यूनियन काउंसिलूं वञी थिया आहिनि। जो माण्हू कोन्हे, माण्हू लड़पलाण करे विया आहिनि, ॿेटनि ते आबादियूं ख़तमु थी वियूं आहिनि, तबाह थी वियूं आहिनि। खारो छाण जे लाइ त चवनि था ईंदड़ कुझु सालनि में उहो समुंड जे हेठि हलियो वेंदो। त इहो सॼो जेका बि तबाही आहे इहा सॼी डैम ठहिण जे करे थी आहे। इहा सॼो सिंधु दरिया आहे उनजे मुआवन नदियुनि ते पंजाब जे कब्ज़े जे करे थी आहे। ऐं असीं चऊं था अञा बि वक़्तु कोन वियो आहे, शयुनि खे बचाए सघिजे थो दरिया खे बचाइण सां। जेकॾहिं दरिया बची पवंदो त समुंड पोइ हिते धिकजणु शुरू थींदो। हीउ सॼो ख़ितो जेको ठहियल ई सिंधु दरिया जो आहे। न त 4.5 करोड़ साल अॻु में त सॼो ख़ितो जेको सो तिब्बत ताईं पाणी पाणी हो, समुंड ई समुंड हो। जियालाजी जा माहिर चवनि था त हिंद यूरेशियाई ज़मीनी प्लेटूं जॾहिं पाण में टकरायूं तॾहिं हिकिड़े पासे वॾा जबल ठहिया, पुराक्रम, हिमालया, कैलाश, हिंदूकश, ॿिए पासे समुंड पोइ हिते हटंदो वियो। ऐं पोइ जेके आहिनि दरिया फुटी निकिता। ऐं पोइ अॻियां त पाणी खे सिंधु दरिया हटाईंदो आयो आहे। त हिकिड़ो अहिड़ो दरिया जेको धरती ठाहींदड़ दरिया आहे, जेको माण्हुनि खे पालींदड़ दरिया आहे, जेको तहज़ीबनि
ऐं सकाफ़तनि जो न रुगो साखी पर उन्हनि जो अॼींदड़ दरिया आहे, उन ई दरिया खे हर सूरत में जीअरो रहणु खपे। माई एलाइस अलविना हिकिड़ो किताबु लिखियो आहे, उहो सिंधी में बि तर्जुमो थियो आहे, उनजो नालो आहे सिंधूअ जूं सुल्तनत। उन ई में हू लिखे थी त हीउ दरिया सिंधू दरिया जंहिंमें रुगो पाणी नथो वहे पर हिन में हिकिड़ी तारीख़ थी वहे, हिकिड़ी सकाफ़त थी रहे, हिन दरिया खे वहंदो रहणु खपे। अहिड़े दरिया जो ख़तमु थियणु हिकिड़ी वॾी तारीख़ी नाजाइज़ी त डेम हिन दरिया जे ख़ात्मे जो सबबु आहिनि, हिन दरिया खे ख़तमु करण जो सबबु आहिनि। तंहिंजे करे जे ॿी सॼी सुधरियल दुनिया डेमनि जे ख़िलाफ़ असीं चवंदा त हिते डेमनि जो थाऊं रद्द कयूं।